बाबा जी अरे बोलो ना। हमनी के हेता ना दूर से युवा आ गई हाँ अभी तक ले कोनो मुर्गा ना बेटाए। अरे देखा धीरे धन सबूरे बेटा खिस्सा सुनले बारू नु ये पुरानिया लोग के बहुत पुरान खिस्सा है। अरे भगवान मुंह चीरले बनन त आहार तो उहे दिहन कैसन। अरे चल मुर्गा कोनो जरूरे फंसी कैसन। ना तो खर्चा पानी के दिक्कत हो जाए ना। अरे चल ना तू के टीटा छोड़ भगवान मुंह चीरले बनन त आहार। अरे जाना चलो। अरे बाबा बाबा पाए लागू। अरे खुश रह कह। बाबा अरे बोलो। मैं एक पैक पियो गलती के माफ करियो। माई कलक हियो नदिया में नहाई जला समझिला उ कहिया पड़ेला। अरे तोहर माई बाबू ये संस्कार दिले बा कि बाबा के पीठ पर ठोक के टा पूछिया। माई बाबू तो बहुत नीचे तक ठोके के संस्कार देले एकदम मराओ ऊपर ठोक दे। अरे ई कैसन लड़का से भेंट हो गइलो ई लागता कि जीवतिया के बारे में कहता ना। अरे पियले बाटे। अरे सुन बबू अरे जाके अपना माई से कहियो कि मंगल के नहा के भोर में सरगडही खा ले बा ठीक न। मंगल के नहा के हाँ मंगल के नहाए के बा। ओ मंगल हाँ आ भोर में सरल गदही खा के भूख रहे के बा बुध के दिन। बुझ गए। अच्छा ठीक बा प्रणाम बाबा। अरे खुश रहा। अरे तू कहियो जिंदगी में सफल ना हो बजाय ससुर। अरे जान तारो अरे ऐसन ऐसन बेटा जा तारो सन। अरे पिए दे रोला आज के साला हमनी के दिने चौपट बा। अरे जाए एगो साला मुर्गो मिलल तो कुछ खर्चा पानी ना अच्छा पानी ना चलो वो साला पिए करे बेटा। अरे चलो बाबा अरे बोलो ना। तनी कुछ सुनाई ना रास्ता कटू जल्दी जल्दी। अरे देखो बाबा गोड़ लागी हमरो के गोड़ लागो गोड़ लागी बाबा। खुश रह। अरे जवन बेटा तनु है भगवान। बाबा कही ना समाचार। आज के यात्रा कैसन बा हे भगवान। बाबा सब खाली गाने लगातार सन साला। ए बाबा आज के यात्रा जवन बा नु हमने के अरे का देख के कौना के मुंह देखनी है ससुरा। अरे अब कौन रहला हो निकलनी जान तो कोनो पिया कड़ाई गोरल तोरे का भइल माने तू ना रहल हो तोरे खनिया पिया कड़ा। अरे चल जो तोरे खराब कर देलक। अरे बाबा बहुत दिन के बाद आइले बानी कही ना समाचार। अरे ठीक बा अपन कहतार माई ठीक बाड़ी नु। सबे कोई ठीक बा बाबा रे बोलो के आशीर्वाद बटे। अरे बोल सामा परवाना में उड़ गइला 4-2 में चल गई समाचार हो गई चले के। बाबा अरे बोलो ना। बहुत में तनी चलती दुआरवा पर। अरे चल मटे हमार त मियाज हापट मटे हमार तबियत बुझाता गड़बड़। कोनो कथा तो बढ़िया से कहले भाई नु बुझा त पीछे से तो निकल दे रखवा। अरे ना हो नहीं बाबा। अरे ऐसन बात तो नहीं खा। बुझा त सरिया के व्यवस्था कोई। अरे का हो गइलो। बुझा त कोनो अशुभ संकेत के इथी बा। अरे सूचना अरे चलो भगवान भरोसे भगवान के नाम लो। आई बाबा आई बड़ प्रणाम बाबा। अरे खुश रह। अरे खुश रह। जाऊ वाला सही आवत बाबा के तनी से में पर्दा बढ़िया से। अरे आप बाबा अरे दादा हो हमू बाबा लगे बोलते। अरे बोल ना। अरे देखो ना अपन मियां जो कहे हफट हफट करत बा। बाबा पावन जा। अरे का बताओ। अब पानी पी बाबा। देखे दादा ये तो कोई एक सरल मिठाई बाटे हो। ना बाबा सरल आनो लो माछी भी कतले सुनो सुमो कथा। अरे तू सही कहत रहला कि आज बहुत बुरा संकेत बा ठीक आइला। कोहत हम माछी बोल छोड़ लियो तो बहुत ठीक बा बाबा ताजा बा। बाबू अरे जजमान बाबा जी के जूठा बड़ी भाग से मिलला हमनी के चीख ले सन। अरे अब रउआ लेकिन पाई लगे हम दू केरो बखाली। अरे प्रसादी हो। अरे बबुआ रंजीत ई बाबा अरे काहे के बोल जब हमने के हो। ओ दिन घरे लइके कोई लसन आनमो हां बोल छल चाउर रहल। हां हां ओसे कहनी बाबा ढेर दिन पर आइल बानी तोरा के चावलवा दिया। ए बाबू हां सीधवा ले ले आव छुआ लेता। ले आओ बीच नहीं के बोला के विक्रम का बात
बाबा अरे दे बहुत काय झालं माने में दुगो आलू ना रखते नहीं ए बाबा देखिए ना ये सो तो आलू अरे होइबे ना कइल खो आलू जो रो पाइल तुम तो सड़िए गइल आ जोन घरे रहल के बचल तो मूस लेके भाग गेले रा अरे ये का हो बाबा अरे मशान के हड्डी हो का हो नानू ई सब इकड़ा होला ई काड़ा हो ए हो ई लागत है कोटा के माल बकोटा में ले बाटे हाँ? अरे रंजीत बाबू हाँ बाबा। अगर ई कोटा के माल बकोटा में लाके खाता तो का हो और छोटे तरह के बाबा के वो परोस दी का करम बाबा ये बड़ा तो अच्छा जाने के इहो कोटवा नहीं खे मिलत अरे बात तो तू सही कहता रहा होइनी। लेकिन इनके के थमा दो ठीक बा गलती से बच्चा ना फटकले होई असन चलाइल होई अरे रंजीत बाबू हां बाबा अरे मियाज हमार कुछ गड़बड़ लगता है ठीक बा बाबा अब हमरा के इजाजत दो कि हम चल रहे ठीक बा बाबा निकली यही तरह टाइम से 8 दिन 7 दिन पर आवत रहे अरे बाबू भगवान से मनाओ कि हम जिंदा तो हैं हां बाबा अरे लेट होता ठीक चल बा। भाई ठीक बा बाबा प्रणाम बाबा के हाँ। नाश्ता के टाइम हो गया चले प्रणाम प्रणाम हाँ हाँ हो गई बाबू आओ है ने बाबू आ बड़ी लालची बड़ा सा अरे होला सुन पौने नाश्तो करैल सीधो देहल तबो बाबा दुगो आलू मांगता रस कहाँ न लिया हमारा बतलावा ना ठीक में लोग कहेला बाभन जा अनहरिया रात आ एक मुट्ठी चिवड़ा पर दौड़ल जा आ कुटी में ठेस लागे तो बाबा चिल्ला ये हाल भाई दुनु बाबन और मिठाइया कहाँ से ले रहला अपना घरे तो पहले से मिठाइया ना रहल हो आज पापा हम ना करिन भैया करिलन भैया के भेज देन तो पूछ लिया बाबू काय खातिर बोलैला हो ए बेटा आज मिठाइया कहाँ से ले रे घर में तो रहल रहला मिठाई तो मत नहीं खा जानो ना जान तो सर का मिलिया तुम आई मर हाँ रोज पैसा दे लो हाँ कि जो बेटा मिठाइया ते किन के लिया सवेरा सवेरा बा आ जानी तो कनिया का पाछो मिठाइया फेंकले रहल हो अब बस ये जा कर दे देनी ये जाके भईवा कोला सो कि भैया जा मिठाई किन लिया पंडित जी आई बा आज ना जब मर गोनिया तोरा खबरा ले उए पाछो भूत तो मिठाई मिठाई मर के तो करे का पड़ता है गोनी हो कोने पैसा बाज के स्कूल आवा स्कूल बाज मुतले वाला मिठाइया को मोचा के पूरे दिन चल देनी हो उहे मिठाई हो अलिया का पंडित जी का पुरुष देनी हो ए ससुरा अब तू इतना चला। शिकायत होई रे अब तू लोग बाबा तार के दे नहीं सकत ये बात बा अबे पंडित जी खिया देली ये पंडित जी खिया देनी हो अरे ससुरा ते तो बहुत बेकार कहली रे अरे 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 बाबा अरे उठ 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 ई पत्थर कौन दो देल बा ई पत्थर कौन दो देल बा भागो ने उठी बाबा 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 ए का दिल का हो गेल बाबा के बाबा बाबा ए बाबा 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 जजमान सन के आदत चूना लगावे के सीख ले रही बाबा हेलो अरे व्हाट्स
साला तूने के तेजी में आसन में बाबा मर गेला ना आओ तेजी में रे देखी ना जजमान बाबा के टेस लाग गइल गिर के उलीट गइला ने बाबा जो हमरा घरे घर नहीं है बाबा ए दौरा सरे बाबू बाबा मर गनी बाबा बाबा कामना फुंगरा ना मन बाबा बाबा मेरे छोड़ के चल गई बाबा मर गेला बाबा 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 के चलाओ ना उठाओ अब छोड़ो मत रहो चलो बाबा के दाह संस्कार कल जाओ ले चलो जो ऑर्केस्ट्रा बन के लिए पहले ओकरा से कह दिए 2 गो लड़की ले आओ के हमो देखाम गांव में कि हमरो बाबा मरल बाड़ा ठीक बा कहां मैं बोल रहा कहला कहां रहला रे चल लेके चल चली चल मैं बढ़िया मन हां यार ए आई के साटा कर हो जाई 2 गो लड़की चाहिए हमारा पार्टनर का ना बाबा मोबाइल बनान मिल जाई हां मिल जाई तो ले चलो मोटरसाइकिल काल बनी अच्छा लड़की देखबो तो दिखा दो अपन ठीक रही चलो देख लो चार टॉप माल दियो ठीक बा चलो चलो भाई देख लो ए लुलिया कोरोना है ना आवसन ए भाई चला के बाद साटा पर ए भाई मुंह का पहनला पैसा देखत नहीं कह 2 गज के दूरी मोदी जी बतैले बाड़न ओइसे कोरोना है जरूरी ठीक ले चलो चलिए स्टार्ट करी बैठ बैठे साला ऑर्केस्ट्रा के गाना नहीं के बता रे जजवा हां रे ऑर्केस्ट्रा ना होई रे होता हां साले ऐसे कह दिया कि बाबा का मुर्दा पर से जाग जास ठीक बा तो यार मैं बताओ यार बाबा मर गलन का उठवा सुना राम राम बोल बाबा जी भकलोल राम राम बोल बाबा जी भकलोल राम राम बाबा जी भकलोल राम राम रे ई त बाबुआ जी गइल रे बाबा जी अरे हम मोबाइल छोड़ अरे हम तो नाटक कइले रनिया और देखनिया कि हमरा मरला के बाद में अरे जिंदा में तो ढेर नाच नौटंकी देखनी अरे मरला के बाद में हमरा के नाच नौटंकी देखावत सन की ना अच्छा सही राहुल घूमे के साधना भक्ति रहल हम साला बेवकूफ समझ में ना कइनी हो अरे तब समझो त मने रउआ जागल जरूरी रहला मरले रहती हमारा कैसन अरे तो डीजे बजाओ सन फिर तन का एंजॉय हो जाए अरे बबुआ लोगिन भैया लोगिन चाचा लोगिन पिटिया लोगिन चाची लोगिन भौजी लोगिन सब केहू के हमार तरफ से कोटि कोटि प्रणाम बा हमने के वीडियो बनैनी है जान बहुत समय लागल अगर हमार वीडियो लगी बढ़िया तो एकरा के प्यार दुला देहब जान और हमार चैनल अगर सब्सक्राइब ना कैले होखब जान तो आर के राजा एंड रंजन दीवाना के चैनल सब्सक्राइब जरूर करब जान लाइक जरूर करब जान अब बेल आइकन अगर ना दबैले होखब जान तो दबा देम जान चूँकि
नोटिफिकेशन रउआ लगे सबसे पहले पहुंच जाए। हमारे एक से बढ़ के एक वीडियो रउआ देखे के मिली। आते रही। अरे बबुआ तेहू कुछ कहबे? कई का तेहू कहले। आइए को बात सुन ली लगी, वीडियो में बड़ी मेहनत कैले बानी सन, अखिया लौकता लाल लाल हो गइल बा। हमार सब तनी दोस्तों पर ध्यान दिलो, सब हमनी के सहपाठी मिल के रहुए लोग के एंटरटेनमेंट खतरा कुछ करे निसन। जय हिंद, जय भारत।